अस्सलाम वालेकुम सिंधी इन्फो चैनल ते हिकु दफ़ो ॿीहर भली कार। हिन वीडियो में तव्हांखे छोकिरियुनि जा राज़ या दिलचस्प मालूमात ॾींदासीं। वीडियो तमामु इंट्रस्टिंग आहे, आख़िर ताईं ॾिसंदा। चैनल खे सब्सक्राइब कंदा ऐं घंटी जे निशान खे ज़रूरु क्लिक कजो। दोस्तों, ज़ैनब बीवी पाकिस्तान जी ड्रिघे में ड्रिघी औरत हुई। हिन जी उम्र 46 साल हुई। ज़ैनब जो तालिक़ टोबा टेग सिंह पंजाब सां हुयो। हिन जी वफ़ात 2018 में थी। छोकिरियुनि जी यादाश्त मर्दनि खां वधीक थींदी आहे। हिकु छोकिरी हिकु मर्द खां वधीक कंहिं चीज़ खे यादि करे सघे थी। हिकु औरत वधि में वधि 48 घंटा कंहिं राज़ खे लिकाए सघे थी। 48 घंटनि खां बाद राज़ आउट करे छॾे थी। मर्दनि खां वधीक औरतुनि खे ज़िंदगी मिलंदी आहे। हिकु औरत एवरेज मर्द खां 2 या 3 साल ज़्यादा ज़िंदा रहंदी आहे। दोस्तों, छोकिरियुनि खे ॾाढ़ी वारा मर्द क्लीन शेव मर्दनि खां वधीक पसंदि हूंदा आहिनि। तॾहिं त तव्हां ॾिसो था अॼुकल्ह छोकिरनि में हल्की हल्की ॾाढ़ी रखण जो रवाजु थी वियो आहे। दोस्तों, रिसर्च मां साबित थियो आहे त मर्दनि खां वधीक ख्वाब छोकिरियूं ॾिसंदियूं आहिनि। दोस्तों, ही बि रिसर्च मां साबित थियो आहे त छोकिरियूं मर्दनि जे मुक़ाबले में घटि कूड़ ॻाल्हाईंदियूं आहिनि। छोकिरियूं जानवरनि खां घणो रिॼंदियूं आहिनि। छोकिरियुनि जा ख़ासि दुश्मन कोवो, कोरीड़ो ऐं कॉकरोच आहिनि। ॿाराणे दिमाग़ जा छोकिरा छोकिरियुनि खे पसंदि न ईंदा आहिनि। दुनिया में हर 90 सेकंड में हिकु औरत डिलीवरी जे केस में फ़ौत थी वेंदी आहे। नॉर्मल प्रेग्नेंट औरत 9 या 10 महीने ॿार ॼणींदी आहे। पर अमेरिका सां तालुक़ रखंदड़ ब्योला हंटर 1945 में 12 महीननि खां बाद ॿार ॼणियो। छोकिरियूं मर्दनि खां वधीक शॉपिंग कंदियूं आहिनि। इन जो कारण इहो बि थी सघे थो त पैसा मर्दनि जा हूंदा आहिनि। दोस्तों, जेकॾहिं तव्हां बारिश में गाॾी हलायो था, शीशे खे साफ़ करण लाइ गाॾी जो वाइपर हलाइण वक़्तु छोकिरियुनि खे शुक्रिया ज़रूरु चओ। विंडशील्ड वाइपर हिकु छोकिरी जी ईजाद आहे जंहिंजो नालो हुयो मेरी एंडरसन। हिन 1903 में गाॾी जो वाइपर ईजाद कयो। मोकिलाणी खां पहिरियां जिन दोस्तनि चैनल खे सब्सक्राइब न कयो आहे उन्हनि खे गुज़ारिश आहे त वेंदे वेंदे चैनल खे सब्सक्राइब करे वञो, जीअं ॿीहर तव्हां ऐं असांजी हिन चैनल ते मुलाक़ात थी वञे। उमेद आहे दोस्तों ही वीडियो तव्हांखे पसंदि आई हूंदी। वीडियो खे लाइक ज़रूरु कंदा। मिलंदासीं अगली वीडियो में। अल्लाह हाफ़िज़।